इतना दिन कहाँ रही तो? इतना दिन घरे रही, लेटरिंग सब करत रही ते बा। फुफुआई के छितराई दे रहे, सुकना हो जा रहे, जिंदगी परेशान घोस घोस। ए ढिली, एबर ताला मार के रखबे रे तोहनी के पाइखना घर। अरे एबर हगले से कोला पता में हगबा, कोला पता में हाइक के ढकनी ढकाई के डस्टबिन में फेंक देबा, कोनो दिन नेटरा नहीं। डस्टबिन में फेंक देबोई तो नहीं गोलाई बोलतो, ओई जने लेटरिंग के घर ठीक है। तोर नंबर तो नहीं देती तो मोके तोर हेरी नाम टा बता तो टेमा के नहीं जानी तो मैं एक बार बोल दिली, याद रख ए नाम टा तोके काम देई एको दिन। मिस्टर अचार अचार रे बाबूचा फूल अचार, एचा फूल अचार खाबे होले बुढ़िया अचार, अचार अचार रे बाबूचा फूल अचार, लेवा लेवा के लवी हो चा फूल अचार। कोई गाइस तो कैसा ना हरार मान, उम्मीद है अच्छा है बा। तो हेलो गाइस, मैं नाम सलमान कुमार, रारमान देखो ता बस टाइगर रिटर्न। तो गाइस आज की वीडियो में रारमान के स्पेशली लेके आ हूं और वो वीडियो का टॉपिक होला रारमान थंबनेल देख के समझ जाए, और वो टॉपिक के नाम टेमा बायोग्राफी या फिर टेमा के लाइफ स्टाइल के बारे में आज की वीडियो लेके आ हूं। तो रारमान भी अगर जाने के लेकिन चाहला टेमा के biography, life style, उकेर income और उकेर पर्सनल निजी जिंदगी और उकेर शादी विवाह के बारे में, उकेर का संग शादी हो है या फिर वो अब कहाँ है, किस हालत में का करत है, तो आखिर तक जरूर वीडियो देखबा। चैनल में पहली बार आता सब्सक्राइब करके सपोर्ट करबा, वीडियो के अभी तक एखाने लाइक कर देवा, काले के रारमान लास्ट में मजा में भुला जाबा। तो चलो आज की वीडियो शुरू करबो। ए चक्का झुम चक्का झुम चक्का झुम चक्का झुम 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 झुम, ए पान तामुल पान तामुल पान तामुल पान तामुल, सदचुना सदचुना सदचुना, ए पान तामुल पान तामुल पान तामुल, सदचुना सदचुना सदचुना, मुड़ी लाडू चिवड़ा लाडू मुड़ी लाडू चिवड़ा लाडू, खाती खाती खाती, बिमल खा बिमल खा बिमल खा, केपी गोल्ड केपी गोल्ड केपी गोल्ड, नीरी मारा नीरी मारा नीरी मामा नीरी मारा, पाने नारे पाने नारे पाने नारे नारे, सदा तामुल सदा तामुल सदा तामुल खोए लाडू खो। टेमा, टेमा एक ऐसा जाने माने मशहूर अभिनेता के नाम है कि यानी कि एक्टिंग के दुनिया में चार चांद लगा के रख दे है, और वो एक असम के आदिवासी comedy entertainment channel के एक जाने माने चेहरा है के यानी कि पूरा असम के छुआ छुआ कर मुख में उकर नाम पहचाना है। तो गाइस इस टेमा के बारे में हमने आज की वीडियो ले रहा हूँ। तो हमने ब्राह्मण के बताई लेकिन चाहब कि इस टेमा के शुरुआती जिंदगी और पढ़ा लिखा से ई अब तक कैसन का करत है। तो रारमान के ओरिजिनलिटी अगर जाने के लगिन खोजला तो इकर ओरिजिनल नाम है के देवदास कर्मकार। देवदास कर्मकार के निक नेम है के टेमा, जिन्होंने की रारमान सब कोई जनोला। इस टेमा के अगर हमने फैमिली के बातचीत करबो तो ईमान के भी हमने के जैसा ही middle class family से ही बिलोंग करेला, और फैमिली के बैकग्राउंड इतना तगड़ा ना रहे के वजह से वो अब भी उस सक्सेसफुल के सीढ़ी चढ़े नहीं पाए रहे जो की हमने के हर एक जन के सपना रहेला। तो गाइस कॉमेडी के बात अगर करबो तो टेमा स्कूल के छोटो से ही एलपी स्कूल से ही उकर एक्टिंग के बहुत शौक और एक्टिंग के दुनिया में वो छोटो से ही नाम जे रहे, लेकिन किस्मत उकर अच्छा होए से वो एक अच्छा प्लेटफॉर्म पाइक से आज आसाम वासी के तथा झारखंड एंड छत्तीसगढ़ उड़ीसा तक भी उकर नाम पॉपुलर है, जहाँ कि वो दिल में राज करे लेकिन पाए रहे। पूरब से पूर्वी हवा चलेला, तोर जीव दूसरा के लाइन मारेला, मोर जीव दूसरा के लाइन। और उस टेमा के जन्म हो रहे 26 जून सन 2001 में सोनितपुर ढेकियाजुली में। उस हिसाब से अगर टेमा के अब तक के हिसाब देखा जाए तो 25 इयर्स कंप्लीट हो चुकी है। एजुकेशन के अगर बात करबो तो टेमा 12th पास है। स्कूल के अगर बात करबो तो 1 से लेके क्लास 4 तक ढेकियाजुली एलपी स्कूल में पढ़ाई लिखाई शुरू करलक। क्लास 4 से क्लास 6 तक ढेकियाजुली Don Bosco high school में पढ़लक, और 6 से लेके 10th पास वो ढेकियाजुली हाई स्कूल में करलक। और कॉलेज के अगर बात करबो तो ढेकियाजुली लोकनायक अमिय कुमार दास कॉलेज से उकर पढ़ाई लिखाई अब तक भी बरकरार है। उकर जॉब के अगर बात करबो तो उकर जॉब के बात करबो तो उकर जॉब नहीं के गाइस, बगान में पात तुला खड़ी काटा उला अमुक तमुक तो होते रहला, उकर जॉब का होई का तो हमने के कार्य के होइला, हमने आदिवासी चाय के काम करो मानुष से की अभी तक पढ़ाई जारी है। तो I hope आगे बढ़े जाके जॉब मिल जाए उके, लेकिन अभी तक सोशल मीडिया में ही वर्किंग करते हैं, सोशल मीडिया ही उके जॉब है के अगर रामन। धारेक पारबा। तो सोशल मीडिया ओकर जॉब के अगर बात करबो तो ओकर यूट्यूब है, इंस्टाग्राम है और ई मन के अगर फॉलोअर्स के बात करबो यूट्यूब में 1 लाख सब्सक्राइबर्स कंप्लीट हो गए से, लेकिन ओके हमने के दिल से कंग्रेचुलेसन और धन्यवाद भी जना थी। और इंस्टाग्राम में अगर ओकर फॉलोअर्स के बात करबो तो 1,65,000 भी कंप्लीट कर चुके गए। तो इकर से खास खुशी के बात और का हो सकेला। और फेसबुक के अगर बात करबो तो इकर 1 मिलियन पोस्ट करे के सॉरी गाइस टेमा फेसबुक ना चलेला काले के अरमान जानला। फेसबुक में जैसे नहीं खोलबा तो एक पहले ही छोकरी के ही देखबा जोन की आज के दुनिया में ट्रेंड चलत है, सब का ट्रेंड मन के चला है, छोटे छोटे कपड़ पहन के जो मैंने दिलो दिमाग हवा में उड़ाई के ले जाएला, शायद मोर ले जाएला दूसरा मन के तो ना लगेला, लेकिन चाहे जो भी हो टेमा कर यहाँ अकाउंट नहीं खी पना तो के चाहो ना दे पना बोले ना पना नहीं बोले ना। मैं ढीली रास्ता गोटा मैं प्रिपेयर करके हाथ रहो नहीं जनम घंटा भाव से तो तभी मार दिलो मैं तोर खातिर। इतना दिन कहाँ रही तो? इतना दिन घरे रही, लेटरिन सफा करत रही टेमा, पुआई के छितराई दे रहे, सुकना हो जा रहे, जिंदगी परेशान घोस घोस। ए ढीली एबार ताला मार के रखबे रे तोहनी के पाखना घर। और एबार हगले से कोला पत्ता में हगबा, कोला पत्ता में हाइक के ढकनी ढकाई के डस्टबिन में फेंक देबा, कोनो दिन लेटरा नहीं। डस्टबिन में फेंक देबोई तो नहीं गंधाई बोलतो, ओई जने लेटरिन के घर ठीक है। अच्छा अगला छोड़ ढीली तोर समझ ना है बात करे के लिए मोर एकदम समय नहीं है। Oh no चल बटबई आज पूरा मैं कथा खोलबो तोर सामने। एकने बोले समय नहीं के, एकने बोले कथा खोलबो। अच्छा ठीक है जान ले ढीली मोके मार के फेंक दे रही नहीं जंगल बाटे, ये बेसी ना घसबे माथा दर्द करेला, फुटाई दे रहे माथा मोर। फुटाई तो देखो तो फुटाई दे एक तो छेना देख पाले मोके कबीराज सामने लेग लेग मोके पहाड़िया जंगली बांध से भाल कर लेग मोके जड़ी गुटी से, तब जाके तोर सामने आज खड़ा हो मिले पर लो। ठीक है तो मैं जिंदा तो ही ना अचानक से मोरार কথা নাই বলবো রে। না তো কলা তোর কে বিক্রি করি? পৌঁছ গেলে আধাটা এক টেমা পৌঁছ গেলে আর এক টেমা बनाए लगी এখন का करबो ठंडा सीजन में कोन मूला चाटा चलाए लगी। ठंडा में तो मूला चर काठवाई जाए के जन टेमा पहले का बना। एबार तो दिमाग लगा हूं मैंने चाफुल का अचार बनाबो बोल के, चाफुल का अचार चोरी नहीं चली। ओह नो चाफुल का अचार बनाबे? हां थोड़ा घनश्याम तेल अनबो एबार, घनश्याम नाम के एक ऑर्डिनरी तेल है, तू तेल टा ऑर्डर कर हो एक बार जे चटी तू 51 बार चटी चटते थाकी मन ए चटते थाकी बोले तो ठीक बोले ढली ए अचार खाई के मोर तारीफ करबे नहीं बात। तो गाइस इस समय बात अलग इनकम। तो यस गाइस जोन टू 1,65,000 इंस्टाग्राम में फॉलोअर्स, 1 लाख यूट्यूब में फॉलोअर्स, ओकर इनकम लगभग एक महीना में 10 लाख से 15 लाख ओकर होइला और वो बहुत ही अच्छा इनकम जनरेट करके अब करोड़पति के जिंदगी में जिए लेकिन जाते बोल के रारमन नहीं सोचबा। सोशल मीडिया के बात करबो तो इंस्टाग्राम से कभी भी इनकम नहीं होइला, उठू रारमन भोली भाते जानला और यूट्यूब से कमानी हो जाएला, लेकिन ओके टूटू बताई लेकिन नहीं पड़े कले कि कभी कम या कभी ज़्यादा मिलेला, कुछ ना कुछ तो मिलेगा लगी मेहनत कर नहीं तो फायदा का है। तो सही लेकिन रारमन नहीं सोचबा जो 10-15 लाख कमाई लेला कले कि मानुष के ऐसा सोच रहा है जाके नहीं कि मैं क्लियरिफाई कर देता कि कितना कमानी हो जाएला। तो गाइस I hope रारमन के भी कुछ सवाल रहे तो कमेंट्स करके जरूर बताबा। तो हमने के असम के टॉप सेलिब्रिटी है के तो 10-15 लाख तो कमानी हो लगी इसलिए ऐसा सोच रहा है बहुत जन के, लेकिन इठू गलत बात है कि गाइस जे एक्टर है के जे सेलिब्रिटी है के ओकर तो भोली भांति खबर है तो उठू कैसन बताए पड़ी, अगर वो बतायो दे ना रारमन विश्वासो नहीं करबा। तो सही लेकिन इस विषय ठुके रारमन के बताए लेकिन कोशिश कर लो। और ओकर मैरिज के अगर बात करबो तो ओकर मैरिज पिछले 5 साल के आगे हो चुकी है बोल के रारमन नहीं सोचबा कले कि कॉलेज की जिंदगी में आप पढ़ते है अब पढ़ा लिखा कंप्लीट होए नहीं के तो शादी कहाँ करे। रारमन के भी सवाल और का रहेला तो सोच भी यार अरे भाई पढ़ते है के पढ़ा तो लिखा तो कंप्लीट हो गए दे तो शादी तो बाद में होबे ही करी, लेकिन अभी तक तो शादी नहीं करे। हाँ एंगेजमेंट में आए तो I hope आने वाला समय में शादी की खबर मिल जाए पड़ेला, लेकिन अभी तक तो भाई कमारा है क्यों भी अगर कोनो छोड़ी है तो वो ट्राई मारे पड़ेला। ओ गाइस मैं तो कोनो दिन नहीं बता रही क्या लगे, तो इन्हें के कमेंट में करवा क्या लगे और मैं आगे बता देती क्या लगे तो मैं। बढ़िया से बोल क्या लगे? ना लगे। नहीं बोल क्या लगे? तू बता दे। मुझे तो क्या लगे तू बता। माइकी बोल मैं गर्लफ्रेंड। माइकी। तो गाइस तो गाइस फाइनली बता दिले এটা तो তোদের ভাবি লাগে আর মানে कल शादी के बाद में नहीं बोलबा जे बायोग्राफी में नहीं बताली, नाले हमने भी ट्राई मार के देखते ली। इंटरटेनमेंट चैनल के कॉमेडी के दुनिया में आई के सब जन के दिल जीत लेलक। वह समय माइकल पाथर से लेके इसाक भुइया, DR लकड़ा से लेके विश्वजीत सरकार और विक्टर लकड़ा से लेके काफ़ी ऐसा सिंगर मन आए जे मन के सॉन्ग प्रमोशन के लगिन वो आगे आई के ऐसा नहीं एक एक ठो एल्बम बनाई के जौन ठो की काम हासिल करलक ओठू शायद ही कोनो एक्टर करे पड़ेला आदिवासी समाज में। और उस हिसाब से एक से बढ़कर एक एक ठू से एक एक ठू वीडियो देते हुए वो हर एक दिल में राज करके हर एक झन के वो अपन टैलेंट के रार मन के बीच में रख के खड़ा करलक और हर एक कोई के बहुत प्यार करलक। और इसी तरह से यूट्यूब दुनिया में भी शॉर्ट्स के रील से और इंस्टाग्राम के रील से हर एक समय के रील आवेला, वीडियोस आवेला और हर एक समय वायरल होए बिना दम ना लेवेला। तो इटवे उकर जॉब है कि स्पेशली जौन टू जॉब आज हमने सेलिब्रिटी के हिसाब से ओके देखे के बाइला और काफ़ी मेहनत करो या एक व्यक्ति है के जौन टू व्यक्ति मेहनत करे बिना आगे बढ़े ना पड़ेला वो व्यक्ति टुए है के टेमा। और रावण भी के जैसन अगर बढ़े के लेकिन चाहो तो रावण भी मेहनत करना जरूर से आगे आवे के बाइला। तो एठवे ओकर जॉब है के जौन टू जॉब ओकर लाइफ के एक टू परमानेंटली हिस्सा है के जौन टू कभी हूँ भुलाई भी नहीं पड़ी ओटू ओकर दिलो दिमाग राग में दौड़ेला काहे कि एठू जॉब के गॉड गिफ्ट दे के भेज। तो गाइस राउर मन के टेमा के बायोग्राफिकेशन लगले राउर मन जरूर से कमेंट्स करके बताबा और वीडियो के अभी भी लाइक कर देबा काहे कि राउर मन नहीं कर रहा है और चैनल के सब्सक्राइब करके ने गोड़ में लात मार के हलो सब्सक्राइब कर देवा काहे कि राउर मन सब्सक्राइब करके ले डरा जावला। तो जे मन कंजूसा मन सब्सक्राइब नहीं कर ले भी होई लेकिन जे मन दिलदार रहा वो कर देवा। तो चलो आज के वीडियो में बस इतना ही, मिलबे एक अलग वीडियो में अलग टॉपिक के साथ। तक ले जय जोहार जय आदिवासी। तोर लव लेटर देख के ना मोय फिदा हो गेलो रे। सच में? हां, कोनो बही कोनो कलम कोनो पेपर में नहीं देख रहो मोय, ऐसा दिल के बात तोर दिल में है। बहुत अच्छा लगली मुके, दिल टे मोर सुकुन पाले। ए तांबुल बाड़ी मोर दिल के बहुत सुकुन दे। एटे पार्क नंबर 1 लगे। अब पार्क नंबर 2 कोनटा लागे तो? आगरा बागानटा। ओ होय नाকি? हां। चश्मा লাগা হিজে নাই পেছন কে দেখাতে খয় রে। এখন কি দেখাতে? এখন ভালো দেখাতে। চুলটা যে কালার করি হলো মাঝে মাঝে পাই যায় না সুন্দর দেখাতে। চুলটা তো না পাই যায় সুন্দর সুন্দর। আর তোর দাঁতটা তো নাই বল দরজার গাড়ি নিয়ে দেখাতে। আর নাকটা তো আপনার সুন্দর। তোর চোখটাতে নাই একদম গুঙ্গি নিয়ে সুন্দর লে দেখাতে। হ্যাঁ চোখকে সবাই তারিফ করে না। কি গান্ডার রকম দেখাতে বলতো? কি গান্ডার? পানি গান্ডার রকম দেখাতে। Thank you so much. তোর ওরটা যে নাই 20 ঘঙ্গির কো উল্টা লাগে। হ্যাঁ সবাই বলে না মোকে। আর চুলটা তো তারিফে তারিফ করে লাগি। তোর চুলটা যে নাই और ना नानी রকম দেখাতে। হ্যাঁ हे छोड़ दे सब अपना। तेमा घेली तो मैट्रिक दिए थे तो मुझे कितना दिन के लिए भाल पाही रे? मोय जेर को मैट्रिक सिराई जाई और কোন তোকে भी छोड़ দেব মই। মাঝে মাঝে ভাল পাতে থাকবে। না ওটা তুই চিন্তা নাই কর, যখন ঢেলি মোকে টাইম নাই দিবি নাই তখন मैं তোর দিকে I যাব। তোকে कहां ছাড়বো রে? তুই মোর ডাইনা হাতে কি তু মোর এই হাতটা है কি? বাবা ওই ঢেলি তে ভাল পাতে রে तार संग पाई थी। हां ये बात लगे नहीं तो अचानक कहां से पाई गेले हिया? ओए साग खाई रही आज दोदर के देख पाली ओए जना रात पटाई के मैं कोई चाली। नानी हमनी तो एक महीना के लिए भाल पाती मोय टेमा के। खबरदार एक महीना में प्यार नहीं होएला। के महीना में प्यार होएला नी? तो प्यार करते जाबे जाके जा जिंदगी भर कर होएला। नहीं नानी मोय टेमा संग मोय एक महीना के लिए प्यार करबो, मोय जिंदगी भर के प्यार मोय नहीं करबो। ए के दिन के भाल पुआ लगे के दिन पीछे तो छोड़ दे ना। खबर 1 2 3 बाजार के दिन चल सहिया बाजार जा बहिला।